दे साधुआं बंजारे जाए, कल्ला देसा दा आए, कल्ला देसा। जाइए बेलड़िए दो बनजारे आए, छुप जा, छुप जा, जाइए बेलड़िए तेरे सौह्रे दा आए, छुप जा, छुप जा, जाइए बेलड़िए तेरे सौह्रे दा आए। कि'यां छपां माए मेरड़िए, बाबल सखिये दे आए। कि'यां छपां माए मेरड़िए, बाबल सखिये दे आए। कल्ला देसा मेरड़िए दो बनजारे आए, कल्ला देसा धिये मेरड़िए दो बनजारे आए। छुप जा, छुप जा, धिये मेरड़िए तेरे सौह्रे दे आए। छुप जा, छुप जा, जाइए मेरड़िए तेरे सौह्रे दे आए। कि'यां छपां ताई मेरड़िए, ताए राजे सदाए। कि'यां छपां ताई मेरड़िए, ताए राजे सदाए। कल्ला देसा धिये मेरड़िए दो बनजारे आए। कल्ला देसा जाइए मेरड़िए दो बनजारे आए। ख'ल्ला देसा माए मेरड़िए, दो बनजारे आए। दोस्तो, इस गीता दे बिच जेह्ड़ी अस दिक्खा करने आं भई इक सुहाग रूपा छवि उब्भरी आवा करदी ही कि मां धियु गी आखा दी भई छप्पी जा, ख'ल्ला देसा दो बनजारे आए, पर धी केह् आखा दी, कि'यां छप्पां माए मेरिये, बाबल दे सद्दे आए। ते इक नूंह् बैठी दी ऐ, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने। केह् नांऽ जी थुआढ़ा? मनोज कुमारी। मनोज जी, पता लग्गेआ भई प्योकिये दे शैह्रा च न। हां जी। ते ख'लके इलाके दे बनजारे पुज्जी गै गे होङन थुआढ़े इलाके। हां जी। कदूं पुज्जे? एह् होआ ऐ 6 फरवरी 2006 च। 2006 च। हां जी। ते मतलब समां शैल गै लंघा दा। हां जी। ख'ल्ला लोका दे, ख'ल्ला मतलब देसा दे जेह्ड़े लोक होंदे न, बड़े मिट्ठे। हां जी। सोआदले चौलें आह्ले। हां जी। उ'आं सोआदले गै लग्गा दे जां कुतै बिच डंग बी लग्गी नेईं, नेईं। नेईं, सोआदले गै न। केईं बारी आखदे नेहरू सप्प बिच्चों बी जेह्ड़े हैन, डंगदे जरूर न, पर बिस्स घट्ट होंदी ऐ। नेईं, नेईं, ऐसा कुछ निं ऐ। ते कंढियें आह्ले कोई होऐ? नेईं, मेरे ते इत्थै बड़े अच्छे न सारे। अच्छे तां न कि आपूं बंदा अच्छा होऐ ते। इक गल्ल थुआढ़े कोला पुच्छनी, भई जि'यां आखेआ भई अच्छे न, आखदे भई बड्डें दा मान इज्जत कीता जा। हां जी। ते तां गै बड्डे आशीर्वाद भरोचा हत्थ रखदे न। हां जी। और जिंदे पर मां-प्यो दा आशीर्वाद भरोचा हत्थ रवै, ओह् दुनिया च कदें निं डोलदे। हां जी। तुस किन्ना समझदे ओ भई मां-प्यो जरूरी ओह्के निं जि'नें जन्म दित्ते दा, सस्स सौह्रा बी, उं'दा बी आशीर्वाद चाहिदा होंदा कि नेईं चाहिदा होंदा? हां जी, उं'दा बी आशीर्वाद, दोनें दा आशीर्वाद चाहिदा। पैह्लें जिंदर उद्धर हे उं'दा आशीर्वाद, हून इद्धर आए ते इ'यो मां-प्यो। असली मां-प्यो केह्ड़े होंदे न? दोनों असली न। जि'नें जन्म दित्ता, पालेआ उ'नें, ओह् बी असली न। जिं'दे कोल अस हून आखदे रोआ जेह्ड़े दे आं। पालदे न, ओह् जिसलै कन्यादान करदे, उ'नें ते दान कमाइयै पुन्न कमाई लेआ। हां जी। असली ते ओह् होए जिं'दे कोल रोआ दे अस। हां जी। कदें गोड्डे हत्थ लाया? हां जी। रोह् कन्नै जां? नेईं, नेईं, रोह् आह्ला है निं ऐ कुछ इद्धर। नेईं, केईं बारी होंदा कि सस्स आखदी भई नूंह् मेरी सेवा करै, गोड्डे दबा, ते नूंह् आखदी पेई जा फाह्। नेईं, उ'नें बी निं कदें आखेआ, अस अपनी मर्जी कन्नै करने आं जो बी करने आं। मेरे ख्याल च लाने दी जरूरत पेई निं होनी ऐ कदें। नेईं, नेईं, हां, कदें बड़ा जरूरी होऐ, लग्गै ऐ उ'नेंगी जरूरत, तां करने आं। अज्जकल ते एह् गल्ल होई गेई भई जरूरत होऐ तां दबाना। पराना बेल्ला अस चेता करदे हे, पराने बेल्ले च सस्सरियां जिसलै पूरे दिन कम्म धंधा कड्ढियै, जे शामीं नूंह् गोड्डे नेईं ही चिकदी ते ओह्दे आह्ला दुंबा। नेईं, नेईं, ऐसा कुछ निं ऐ। साढ़े घर ते ऐसा कुछ निं ऐ। पैह्ले रिश्ते चुनियै औंदे हे, पंत परोह्त लेइयै औंदा हा, जि'यां ख'ल्ला देशा दो बंजारे आए, हां जी। ते उत्थूं दा गल्लबात चली पेई। अज्जकल जमाने ने करवट बदली दी ऐ। हां। अज्जकल ते फेस टू फेस, फेसबुक जां मोबाइल दे उप्पर रिश्ते तैऽ होआ करदे। हां। ओह् चंगा हा पराना बेल्ला जित्थै पंत परोह्त टिबड़े मलांदे हे ते रिश्ता गूढ़ा निभदा हा। हां जी। जां अज्ज जित्थै दिल मिला दे न, हां जी। दिल मिलना चंगे न जां गुण मिलना चंगे न? एह् ते सर टाइम कन्नै दोनों अच्छे न। पैह्ले टाइम दे कन्नै ओह् बी बड़े अच्छे हे, है ना? हून बच्चें अगर अस जोर जबरदस्ती करचै ते बच्चे थोह्ड़े मनदे न। ओह् बी टाइम कन्नै, समें कन्नै सब कुछ ठीक ऐ। ओह् बी, ओह् ज्यादा अच्छा हा समें दे स्हाब कन्नै। उस दे बिच कदें तलाक आह्ले पेपर घट्ट गै लभदे। हां जी, एह् ते है। दिलै कन्नै केह् होंदा? हां, अज्जकल तलाक ज्यादा न। जित्थै आखदे लोक भई जे दिल मिली जान ते उत्थै तलाक निं होना चाहिदे। हां, लेकिन ऐसा कुछ निं ऐ, अज्जकल ज्यादा ऐ। पैह्लें फिर बड्डे दा बी होंदा हा ना बिच थोह्ड़ा जेहा, बच्चें गी डर बी होंदा हा थोह्ड़ा जेहा कि घर दी फैमिली दे अपने पेरेंट्स ने करवाए दा ऐ ते उं'दा बी थोह्ड़ा होंदा हा। नेईं, अज्जकल दे बच्चें गी ओह् डर निं ना ऐ। पर इक गल्ल ऐ, पैह्लें जेह्ड़ा मां प्यो ने रिश्ता तुप्पे दा होंदा हा, जे कुतै नूंह् गलती बी करी ओड़दी ही ते पुत्तरा दा लाह्मा नेईं हा औंदा। पुत्तरा दा मारे तुसें दिक्खी दी ऐ। ते अज्जकल जिसलै आपूं पसंद, अपनी पसंद होऐ ते जे फिर काबू निं होऐ ते फिर सारा ठीकरा कोह्दे सिर? हां, ओह् अपने उप्पर ही ऐ फिर। फिर उं'दी अपनी मर्जी कन्नै होए दा ते फिर उं'दी अपने उप्पर ही ऐ। ओह्दे च फिर अंडरस्टैंडिंग होनी बड़ी जरूरी ऐ ना। इक चीज होर खास करियै, जि'यां ओह् टिबड़ें दी गल्ल चला दी ऐ। हां जी। टिबड़े ते लोक आखदे भई जागता दे ते कुड़ी दे 32 गुण मलांदे न। हां जी। ते जे सस्स दे ते नूंह् दे 32 होन ते फिर केह् बनै? सर, फिर ते अच्छा, पर मिलांदा ते कोई निं ना सस्स ते नूंह् दे। में आखेआ जागता दे ते कुड़ी दे भामें 21 22 गै रौह्न, पर सस्स नूंह् दे 32 होने चाहिदे। हां जी। हून ते टिबड़े अग्गें मिला दा कोई निं ऐ। हून दिलै दी गल्ल ऐ ना। बिल्कुल दोस्तो, सच्च गला करदे, जमाने दी तब्दीली ऐ। अज्ज जि'यां अस दिक्खा करने आं, आखदे झट्ट मंगनी ते पटक ब्याह्, ओह् पैह्ला जमाना हा। पंत परोह्त खास करियै रिश्ते लेइयै औंदे हे, टिबड़ा मलाइयै, गुण दिक्खियै ते ब्याह् होंदे हे। अज्जकल मोबाइल दा कंपनी दा दिक्खना पौंदा भई केह्ड़ी कंपनी दा मोबाइल ऐ, कोह्दे वीडियो ठीक आवा दा, कोह्दे कन्नै वीडियो कॉल अच्छी होआ दी, ओह्दी क्लैरिटी चैक्क करियै ते फिर दिल मिलदे और ब्याह् होई जंदे। ब्याह् होंदे ते फिर वकीलें कोल दौड़ां बी तौले लगदियां। एह् संस्कृति सांझा होआ करदी ग्रां भटियाड़ी दी।